नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज। हम म्यूजिक डायरेक्टर मुन्ना मिश्रा आप सबके प्रणाम करता हूँ। आज एमएम रिकॉर्डिंग स्टूडियो गोरखपुर में बहुत ही नीमन कलाकार, बहुत ही स्वच्छ गावे वाला भोजपुरी के और भोजपुरी गायकी से भोजपुरी के महक बिखेरे वाला गायक, लोक गायक अंटू तिवारी भोजपुरिया जी हमने के स्टूडियो में आयल बनी। आज हमने के अंटू तिवारी जी से कुछ सीखल जाई, कुछ उनसे सुनल जाई कि जे आप सब नए कलाकार लोग खातिर एक प्रेरणा रही और नए कलाकार लोग एके सुन के अपने अंदर बैठावस और इस तरीके के गीत गावा। ऐसा कुछ हमने के अंटू तिवारी भोजपुरिया जी से चर्चा कल जाए आज। तो ली अंटू तिवारी जी से कुछ हमने के सुनल जाओ। अंटू तिवारी जी, आपके बहुत बहुत स्वागत बा एमएम रिकॉर्डिंग स्टूडियो में। आप बहुत नीमन गायक हैं, आपका चर्चा बहुत बा और आप जिला देवरिया से बानी। जी हमन खातिर और खुशी के बात बा। और अपने नए कलाकार लोग के खातिर कुछ आपसे हम जानल चाहब कि कलाकार लोग खातिर कुछ ऐसा बताएं, ऐसा चीज़ कहीं कि ते वो कलाकार लोग के कुछ ज्ञान मिलो। और ये हम आपके से चर्चा करब। एक हमनी के अभियान छेड़ले बानी, स्वच्छ भोजपुरी, स्वस्थ भोजपुरी, जय भोजपुरी। भोजपुरी के स्वच्छ करे के बाद स्वच्छ होई तो भोजपुरी स्वस्थ होई, और जब स्वस्थ भोजपुरी होई तो जयकारा भोजपुरी के लागी। ये तरीके से हमने के एगो अभियान छेड़ले बानी। में हम चाहते हैं कि आप कुछ अश्लीलता पर और ये सब विषय पे जो आजकल चलता है पर कुछ कहें तो शब्द अंटू तिवारी जी। सबसे पहले हम अपने पूज्य श्रोता सबके हार्दिक नमस्कार प्रणाम करते हैं। मिश्रा जी, आज भोजपुरी के दौर में आज हर गायक के दिमाग में ये बात जितना से जितना फोड़ के गाए वो जल्दी लिख बजाए, हाईलाइट में आ जाए। भोजपुरी की आज दूरबीन लग गई पकड़ जाती। दूसरा बोल रहा भोजपुरी की इतना बढ़िया समृद्ध भाषा भोजपुरी। ये भोजपुरी के नए गायक लोग हद तक लोग आते। ये पर हम कहते हैं कि भोजपुरी आजो बा अगम हो रही है, बहुत पहले से भोजपुरी है, बहुत किस्म से भोजपुरी बनी है जी। और जहाँ तक हमने भोजपुरी खाना खाया है, पूरी खा लिया है, वहाँ तक भोजपुरी विस्तार है। भोजपुरी के बाद सबसे पहले संस्कृत है। संस्कृत के बाद शब्द आए तो भोजपुरी है। हिंदी, उर्दू, फारसी, बांग्ला जितना भी बात इतने बात। और आजकल पहले के जब माई बेटी बहन की गावे तब उसमें लाइन जैसे छठ के गीत, त्योहार के जैसे संस्कार के नाम के गावे था अपने गाए पे। ओके, बाद जो पीढ़ी आई औरतों के कुछ सजा कर रख लोगे। अब वो टाइम नहीं है जब ओके कुछ सजावे लोग समाज से लेकर लोग का जो भोजपुरी के आज गुस्सा होता। भोजपुरी भागीरथी हमने के देवी के लेवा भोजपुरी हमका भाषा साहित्य में वो भोजपुरी के मुख्य बा अपने कलाकार भाई लोग खातिर ये भोजपुरी के बदनाम करता सुनने के चाहिए और सब चंदा लगा चाहिए कि हिंदी, उर्दू, माई मौसी, संस्कृत नानी। हिंदी, उर्दू, माई मौसी, संस्कृत नानी। अब भोजपुरी हमार एकरे गोदी सुल्तान। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आज ये भी गायक गावत सुनता है मुंह फेसबुक पर हम चर्चा हो रहा है और लोग का बदनाम कर भोजपुरी बदनाम ना हो। ये चाहता कि हम भोजपुरी में खूब खराब प्रकृति गाते भोजपुरी को बदनाम कर दे तो हम लोग का नाम गुजरा है कि हरदम इया बात रहल बा, हरदम इया बात रहल बा, अरे हरदम इया बात रही। अरे हम रहब बिया बना रहब, हम रहब चाहे ना रहब, अरे तू रहब भाना रहब। आई भोजपुरी जिंदाबाद रही, हम रहब चाहे ना रहब। हर
हरदम इया बात रहल बा, हरदम इया बात रहल बा, हरदम इया बात रही। हम रहब बिहार रहब भोजपुरी जिंदाबाद रही। हम रहब बिहार रहब। आज कई देश में भोजपुरी बोला जाता है, इतना भोजपुरी सुनने में लोग बात कि दुनिया की कोना कोना भोजपुरी के झंडा लहरत बा। सूरीनाम, फिजी, होलैंड, मॉरिशस में झंडा फहरत बा। दुनिया की कोना कोना भोजपुरी के परचम लहरत बा। सूरीनाम, फिजी, होलैंड, मॉरिशस में झंडा फहरत बा। अब भोजपुरी हमार कितना समृद्ध भाषा बा कि कवनो भाषा आई जाई, केतनो भाषा आई जाई, अरे भोजपुरी सरताज रही। हम रहब बिहार रहब भोजपुरी जिंदाबाद रही। हम रहब चाहे ना रहब। हम भोजपुरी जे गावता ओकरा से निहोरा करते नहीं कि वो लोग भोजपुरी के सम्मान करें, सुख से गाना गाए, तब जाके भोजपुरी समृद्ध हुई। अश्लील गायक को भोजपुरी बदनाम करता हो, ये कल छोड़ दो। बिल्कुल। तो हमरे जे भी गायक लोग अगर इस तरीके के गीत गावता तो गीत के गावल आप लोग छोड़ दें। भोजपुरी कितना मीठा भाषा बोली है, कितना मीठा बोलल जाला भोजपुरी। तो भोजपुरी के बचाएं और स्वच्छ रखें। अंडू तिवारी जी, हम आपसे ही सुनल चाहता नहीं, देखिए मौसम चलता जी, सावन आए वाला बा, तो हमने के विधा में भोजपुरी में कई तरीके के गीत बा और मौसम के हिसाब से भी गीत बा जी। तो हम चाहब कि एक आध गो कजरी आप जरूर दो लाइन सुनाए कि नया लोग के कुछ ज्ञान मिले। देखिए एगो भक्त जाता बाबा के दरबार में, ओकरा मन में श्रद्धा लगता कि हम जल्दी बाबा के दरबार भोले बाबा के गीत। एक कजरिये में कुछ और अलग भी धुन, कई तरीके के कजरी बोले, तनी कुछ बताएं। कुछ सामने देखिए, सामने एगो कजरी हो, एगो अयोध्या में वाला झूलन। हां, झूलन जब सामने वाला तो झूलन लगावेला। अब उन्हें की बात झूलन के अरे धानी लगा दे मजेदार मुरबालम, धानी लगा दे मजेदार। अब नहीं कहते हैं, धानी लगा दे मजेदार मुरबालम रे, धानी लगा दे मजेदार। अरे हम तुम बालम एक रंग हो, हम तुम बालम एक रंग हो, अति हरप सरजू किनारों रे बालम, धानी लगा दे मजेदार।
मथुरा में भगवान कबीर जी के दिल में मधुबन में छाई बहार, राधा कान्हा खेले कजरी। मधुबन में छाई बहार, राधा कान्हा खेले कजरी। राधा झूले श्याम झूला में, राधा झूले श्याम झूला में, राधा श्याम झूला में गावत गीत मल्हार, राधा कान्हा खेल कजरी। मधुबन में छाई बहार, राधा कान्हा खेल कजरी। कितना निमन निमन गीत हमने के भोजपुरी भाषा में बा। ई भोजपुरी भाषा के गीत, ई गीत सुनला के बाद बुझला कि हमने के भोजपुरी कितना मीठ बा। और आजकल के जौन भोजपुरी गीत चलता है आप सबके सब पते बा, का ओकर नाम लिखल जाए, नामो लिखल नहीं खे जात, ऐसन ऐसन गीत आवता। तो आप सब श्रोता लोग से, आप सब दर्शक लोग से हमारी है निहोरा बा कि ऐसन ऐसन जौन भोजपुरी के नीमन गीत आवता, एके आप सब सपोर्ट करी और अच्छा से एके प्रमोट करी और खूब सुनी जा और परिवार के साथे सुन के आनंद लें ऐसन ऐसन गीत के। तो भोजपुरी के ऐसा गीत अगर कोनो यूट्यूब पर केहू के भी गायक के अगर गाना पड़ता ना, तो ओके जरूर आप लोग व्यूवर्स दें, ओके जरूर आप सब पसंद करी, ताकि मार्केट में ओकर व्यू ज़्यादा मिले, सबके प्रोत्साहन मिले, ताकि ऐसा गीत और आगे आ सके। और नया कलाकार लोग खातिर ये देखिए अंटू तिवारी जी जो सुनौली हैं, एक ध्यान दिए आप लोग, ये हमनी के मीठा बोली है भोजपुरी के जो इतना मीठ बोली बा, ये बोली में बहुत निमन निमन गीत बा। आप सब खोजी, ध्यान दी। जय भोजपुरी, स्वच्छ भोजपुरी, स्वस्थ भोजपुरी, जय भोजपुरी, ये हमनी के नारा बा। फिर मिलल जाई अगले वीडियो में। जय भोजपुरी।